अगर आप भी चाहते हैं कि डीजे दुर्गा का गाना सबसे पहले आप तक पहुंचे तो हमारे YouTube चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन दबाना ना भूलें। दुर्गा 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 निषाद दी आर्ट सारी सारा काहे देला फोर देला चूड़िया है हमरा के कैला मजा पूज हो कैसे में हर संग प्यार खाइल जहाला सहारा ना बाटे पिया लूज हो पथता माथा उपटी गइल बाथा एके लागल कैला भोरे राजा जाके सूती बहरिया भइल बात मोरा कमजोरे राजा जाके सूती बहरिया भइल बात मोरा कमजोरे राजा जाके सूती बहरिया डीजे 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 दुर्गा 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 हमर पहिले जवानी छुए देहिया से पानी तेजी हो खता गरमिया बड़ी होता परेशानी हमर पहिले जवानी छुए देहिया से पानी तेजी हो खता गरमिया बड़ी होता परेशानी पहिले रास्ता बोलला बाउर भाषा भड़के करे जावा है मोर राजा जाके सूती बहरिया भइल बा कमरा कमजोरे राजा जाके सूती बहरिया भइल बा कमरा कमजोरे राजा जाके सूती बहरिया डीजे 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 दुर्गा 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 सुना रविराज पिया है तू जरा तो बुतल दिया है कहीं करेला सितम तो मैंने गलती क्या किया सुना रविराज पिया है तू जरा तो बुतल दिया है कहीं करेला सितम तो मैंने गलती क्या किया रोता बबुआ मम्मी मम्मी कही के बहता अखिया से लोरे राजा जाके सूती बहरिया भइल बा कमरा कमजोरे राजा जाके दुर्गा बहरिया दुर्गा कमरा कमजोरे डीजे दुर्गा निषाद गांव ब्राह्मण तारा जिला फतेहपुर। इनका मोबाइल नंबर 8446017936।